बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम ग्राउंड कतून की सिंगर जमंगा रूना पुख्ताना जमंग रागली अफगानिस्तान की डेरा गटा जलजला रागला और जलजला चिदा द खुदे तरफ नाराजी दे टाइम अलता खल्कु लडी शदीद जरूरत थे इमदाद जटुल तदावीर गवारम खल पेज हवाली सरा स्पेशली जमंग अफगानिस्तान में सरा तफतुल इमदाद हो कई हेल्प हो कई दे टाइम शदीद जरूरत थे तखल को सरा बोले कुम खलक जमंग सऊदी अरब की स्पेशली गोरी पाकिस्तान की कुम गोरी और ऑल कंट्री की स्पेशली दुबई की गोरी जमंग रूना रागली माशाल्लाह दो डेजात इमदाद हो को डेजात हेल्प कई बोले नन सबा दौर की देर अफरा तफरी दौर दे तो दी की दुआ अल्हम्दुलिल्लाह राल मंग नसुम तकी और आल सुम दखल को नकी की दी पेज निस्बत से जो नंबर बसुम तस्त मेंशन कम तस्टूल तो दरख्वास्त है दूसरा जरूर हेल्प हो कई दी बारे के सब मैसेज या पैगाम और मोदान शदा गुर दी खैर कार दा हर सु खपल जान दी खपल वस مطابق چې هر څومره مو په خدا باندې وسیدله لوریدله مغمره کوله شي په چا باندې مقرر نه ده چې ته خامخا اصل 50 نه 15 الله 15 4 چې څومره په خدا لوریدله زبردست خدي بلګه تاسو بس میسج ورته چې هر سړی د پورا لکه ګرځول بیا په دوبه کې که په سعودیا کې وي که په قطر کې وي دا مکمل تساو خوري خدا میر د پر فرض دو چې میر ضرور ده یا د پر قرباني بچار دو چې څوک وي کنه خدا کې میر تساو پسې دو او خپل یې شپاورز خدا کې د رهان سره او دا موږ د فرض دی بالکل او نور بکوي چې پورا موږ کېږي رهان بھائی تاسو بس میسج ډېر مننه بس لرو بر پښتنو له مشترا شام کاری وکړه المرات ټول مسافر له مشترا شام کاری وکړه شو زدي بس ژوند دي وي هر چیرته پښتانه خوشاله اوسېږي هر چا مدد کړي الله تعالی دې اجرونه امين امين الله پاک دې زمنګ یو بل لره بر پښتنو کې اتفاق او اتحاد پیدا کړي اور ډیره مهرباني شکریہ